السماوات وما في الأرض وما بينهما وما تحت الثرى وإن تجهر بالقول فإنه يعلم السر وأخفى الله لا إله إلا هو له الأسماء الحسنى صدق الله العلي العظيم. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وبارك وسلم تسليما كثيرا كثيرا. अल्लाह तबारक व तआला जो एहसान थियो अल्लाह सही नमाज बा जमात अदा करने की तौफीक नसीब फरमाई। कुरान मुक़द्दस की सूरह ताहा की इब्तिदा है। अल्लाह तबारक व तआला इन खां पहिरियां सूरह मरियम जे अंदर हज़रत बीबी मरियम जो ज़िक्र फरमायो ऐं हज़रत ईसा अलैहिस्सलाम जो ज़िक्र फरमायो, हज़रत यहया अलैहिस्सलाम जो, हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम जो ज़िक्र फरमाई ऐं आख़िर में अल्लाह तबारक व तआला फरमाया त वकम अहलकना क़ब्लहुम मिन क़र्निन हल तुहिस्सु मिनहुम मिन अहदिन औ तस्माउ लहुम रिक्ज़ा। फरमाई अवां खां अॻु में केतिरा ई ॻोठ केतिरियूं क़ौमूं गुज़री चुकियूं, लेकिन अवां उन्हनि जी अॼु भला का ॻाल्हि तव्हांखे ॿुधण में नज़र अचे थी जो तव्हां उन्हनि जी का भुणक ॿुधी हुजे या उन्हनि जो को आवाज़ ॿुधो हुजे। फरमाई जहिड़ी तरह उन्हनि जो तव्हां आवाज़ या को भुणकाट तव्हां नाहे ॿुधो, अहिड़ी तरह इहे दुनिया जे तख़्ते ते रहंदड़ इंसान ख़तमु थी वेंदा, चाहे उहे काफ़िर हुजनि चाहे मुस्लमान हुजनि। ख़तमु थियण खां बाद में उन्हनि जी काइनात जे तख़्ते ते, इन दुनिया जे तख़्ते ते कंहिं बि क़िस्म जो को वजूद का भुणक बाक़ी न रहंदी। अल्लाह तबारक व तआला इन्हनि सूरतुनि जे अंदरि इंसान खे सबक़ ॾियणु फरमाईं त इंसान तुंहिंजे हिदायत जो रस्तो अलाह जो कलाम आहे, तुंहिंजे हिदायत जो रस्तो क़ुर पाक आहे, तुंहिंजे हिदायत जो रस्तो मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान आहे। अहिड़ी तरह जहिड़ी तरह क़िराअतुल क़ुर पाक असां ताईं पहुतो, अहिड़ी तरह अमली तौर ते सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमाइन इन ते अमल करे ॾेखारियो ऐं पंहिंजी जान ऐं पंहिंजो माल इन अल्लाह जे क़ुर जे मथां उन जे मुताबिक़ क़ुर्बान करे ॾेखारियूं ताकी आख़िरत उन्हनि जे लाइ अल्लाह तबारक व तआला कामयाब बनाइणु फरमाए ऐं हमेशह उन्हनि जे लाइ जन्नत खे उन्हनि जे लाइ मुक़दर करणु फरमाए। इन सूरत जी इब्तिदा में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो प्यारो ख़लीफ़ो हज़रत सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हु जो वाक़ियो ज़िक्र थींदो आहे। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु हिकु दफ़े पाण तलवार खणी इन इरादे सां निकिता त मां वञी करे मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे क़त्ल थो कयां। त रस्ते में उनजी मुलाक़ात थी नाइम बिन अब्दुल्ला सां। उन नाइम बिन अब्दुल्ला उन सां मुलाक़ात कंदे उन खां पुछई त एॾो जोश में थो वञे काॾे थो? त हज़रत उमर जवाबु ॾिनो उन वक़्त में जॾहिं मुस्लमान न हुयो, चई त उरीद मुहम्मदन हादा साबी अल्लज़ी फर्रक़ अमर कुरैशन व सफ़ा अहलामहा व आबदीनहा व सब आलिहतहा फअक़तलुहु फ़क़ाल लहू नाइम। चई त मां इन साबीअ खे नाउज़ बिल्लाह वञा थो क़त्ल करणु जंहिं कुरैश खे पाण में जुदा करे छॾियो ऐं उन्हनि जा गोश्त हिक ॿिए जे मथां हलाल करे छॾिया। जंग जो थिए पई त ज़ाहिर आहे मुस्लमान काफ़िर खे कोहे पियो, काफ़िर मुस्लमान खे कोहे पियो। त अहिड़ी तरह फरमाई त असांजे दीन खे एबदार बनाए छॾी ऐं असांजे माबूदनि खे गारियूं थो वेठो ॾिए। हालांकि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन कॾहिं बि बातिल माबूदनि खे साईं जन घटि वधि न ॻाल्हायो, गारियूं न ॾिनियूं, पर काफ़िर इन खे गार सम्झंदा हुआ। यानी जेकॾहिं उन्हनि जी ॻाल्हि न मञिजे त उनखे सम्झंदा त बाबा हीउ जेको आहे असांजो वॾो मदो आहे, हीउ असांजो वॾो दुश्मन आहे, हे असांजे फलाणे बुज़ुर्ग खे मञी कोन थो, तंहिंजे करे असांजी पार्टी आहे। हालांकि ईअं न आहे, इस्लाम जे अंदरि केतिरो इतदाल आहे। अल्लाह फरमाए त लकुम दीनुकुम वलिय दीन। जेकॾहिं काफ़िर इस्लाम आणे थो त बिस्मिल्लाह वाह वाह, जेकॾहिं काफ़िर इस्लाम नथो आणे त तव्हांजे लाइ तव्हांजो दीन, उन्हनि जे लाइ उन्हनि जो दीन। अल्लाह तबारक व तआला इन नुक़्ते जे तहत इन इस्लाम खे दावत जे तौर ते, तबलीग जे तौर ते आम करणु फरमायो। कंहिंखे ज़बरदस्ती कंहिंखे न चइबो त तूं इस्लाम आण, न त मां तोसां विढ़ायां थो या मां तोखे मारियां थो। इहा इस्लाम जी दावत न आहे। सो अहिड़ी तरह हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जन
इन चई त कुरैश जे अंदरि जेको आहे झेड़ा विधा अथई ऐं बेदीन आहे, असांजे दीन खे घटि वधि ॻाल्हाए थो, असांजे महबूदनि खे गारियूं थो ॾे। हालांकि मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन साईं जन कॾहिं बि कंहिं बातिल महबूद खे गार न ॾिनी हुई। सिर्फ़ु इहो जेको क़ुर फरमायो त अलाह खां अलावा ॿियो कोई इबादत जे लाइक़ु न आहे, सिर्फ़ु इन ॻाल्हि खे दोहराईंदा हुआ, इन ॻाल्हि खे काफ़र जेको आहे पंहिंजे लाइ गार सम्झंदो हुयो। अॼु बि ईअं ई आहे। अवां ॾिसो त जेकॾहिं कंहिं बातिल माण्हू जे उन ग़लति अक़ीदे खे न मञिजे, चवंदा त हे जेको फिरियल आहे असां। हालांकि इस्लाम जे अंदरि ईअं आहे ई कोन। बाबा हिंदू जेकॾहिं इस्लाम आणे थो बिस्मिल्लाह, नथो आणे अलाह से हुनखे तौफ़ीक़ ॾींदो, हुनजे लाइ असां हुनखे न चवंदासीं त हे जेको गारियूं थो ॾे घटि वधि ॻाल्हाइण जी हुनखे इजाज़त न हूंदी। अहिड़े नमूने सां कहिड़ो बि ग़ैर मुस्लिम हुजे, इस्लाम जे अंदरि इतदाल आहे। जीअं उलमा अहले सुन्नत वल जमात वटि बि इहो इतदाल आहे। जेकॾहिं को अचे थो क़ुर जे वेझो बिदअतुनि खे छॾे करे इस्लाम ऐं सुन्नत जे तरफ़ अचे थो त बिस्मिल्लाह, नथो अचे त तनाज़े वारा कम न करे, जीअं हिक ॿिए खे घटि वधि ॻाल्हाइण गारियुनि वारो कमु न करे। बाक़ी जेको आहे पियो पंहिंजे बिदअतुनि में पियो पाण खे वेठो लुपाड़े, असां हुनखे छा था करे सघूं? असां हुनखे वधि में वधि तरग़ीब ॾेई सघूं था, तबलीग करे सघूं था, छिके करे कंहिंखे गिले करे नथा आणे सघूं। सो हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाई, हुन सां मुकालमो कयो हज़रत नाइम बिन अब्दुल्लाह सां। हुन चयोसि त तूं वञे थो मुहम्मद खे क़त्ल कर, न पंहिंजे घर जो हाल त वठि। अतरा बनी अब्दुल नाफन तारकी का तमशी अल अर्द वक़द क़तलत मुहम्मदन अफला तर्जिउ इला अहलिक फतुकीम अमरहुम। तोखे ख़बर आहे त तुंहिंजे घर जो मामिलो छा आहे? जी छा थियो? त हुन चयोसि, चवंदा काल ख़तनक व इब्न अम्मिक सईद बिन ज़ैद व उख़्तुक फातिमतु बिनतुल ख़त्ताब। तुंहिंजो जेको भेणियो आहे सईद बिन ज़ैद ऐं फातिमा बिनत ख़त्ताब जेका तुंहिंजी भेण आहे, इन्हनि ॿिन्ही इस्लाम आंदो थी। फ़क़त वल्लाहि असलमा वताबा मुहम्मदन अला दीनिही। उन कसम खणी करे हुन सां ॻाल्हि कई त अल्लाह जो कसम, इन्हनि ॿिन्ही इस्लाम आंदो थी ऐं मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मुरीद बणिजी विया। सो फरमाई त काल फरजा उमर आमिदन इला उख़्ती व ख़दनी, पंहिंजे भेणी विया ऐं पंहिंजे भेण जे घर जे तरफ़ आयो ऐं उन्हनि वटि क़ुर जो कारी उन वक़्त में मौजूदु हुयो हज़रत ख़ब्बाब बिन अरत रज़ी अल्लाह ताला अन्हु। उहो उन्हनि खे क़ुर पियो पढ़ाए, त हिन हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु ईंदे ईंदे फलम्मा समिअ हस उमर तग़ीब ख़ब्बाब फी मख़दअन लहुम औ फी बादिल बैत। जॾहिं उमर जे आहट जो आवाज़ु उन्हनि ॿुधो, यानी पेर जो या चापड़ जो आवाज़ु उन्हनि ॿुधो, त हज़रत ख़ब्बाब खे उन्हनि साइड ते करे छॾियो। पाण ॿई जेके आहिनि साम्हूं बीठा। हज़रत उमर चयो त हे तव्हां छा पिया पहिरियों मूंखे ॿुधण में अचे पियो? त उन्हनि पहिरियां जेका आहे ॻाल्हि ज़ाहिर न कई। जॾहिं उन तशद्दुद कयो ऐं सख़्ती कई, हता के हज़रत सईद बिन ज़ैद जेको भेणियो हुयो हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जो, उनखे धक हईं त उनजी जेका आहे रत वहणु शुरू थी वई। ऐं हज़रत उमर जी भेण पंहिंजे मुड़ुस खे बचाइण जे लाइ उनखे बि धकु लॻो, उनजी बि रत वहणु शुरू थी। त इन हालत में हज़रत उमर चयोसि त हाणे त भला सख़्ती कई, तमामु मारियो, तमामु विड़ियो आहिनि, भला हाणे कुझु मुड़ंदा। पर उन वक़्त में जॾहिं उन सख़्ती कई, इस्लाम जेको आहे सख़्तनि सां बुलंद थींदो आहे। जेतिरी क़ुर्बानी ॾिबी अल्लाह पाक उन क़ुर्बानीनि खे क़बूल करणु फरमाईंदो आहे, ऐं जेतिरी क़ुर्बानी ईंदी इस्लाम जे ख़ातिर, दीन जे ख़ातिर, सचाई जे ख़ातिर, अल्लाह पाक उन दीन खे उन जॻह तां जेको आहे बुलंद करणु फरमाईंदो आहे। अवां काइनात जे अंदरि ॾिसो केतिरनि ई उलमाए किराम खे, केतिरनि ई मस्जिदुनि खे, मदरसनि खे इहे बेदीन तबिका जेके आहिनि किराइण जे पोयां, उन्हनि खे घटि वधि ॻाल्हाइण जे पोयां, उन्हनि खे शहीद करण जे पोयां, उनजे बावजूदु अल्लाह तबारक व तआला उतां जेको आहे इस्लाम जूं अहिड़ियूं हवाऊं ऐं अहिड़ियूं ख़ुशबू जारी करण थो फरमाए, जो उन्हनि जा पोयां जेके पहिरियां बज़ारि न लॻंदो हुयो त हीअ के दीन जे वेझो ईंदा, पर जॾहिं क़ुर्बानी अची थी वञे, उन्हनि जा पोयां नमाज़ी ऐं आलिम बणिजी पवंदा, जेके उन्हनि जो पोइ मशन खणी करे दुनिया जे तख़्ते ते फैलजणु शुरू थी था वञनि। अल्लाह तबारक व तआला जो इहो कानून आहे। सो बहरहाल जॾहिं हज़रत फातिमा खे धकु लॻो, उन वक़्त में चई त पहिरियां तूं असांखे टिजारे पियो पंहिंजी सख़्तीअ खां ऐं पंहिंजे तशद्दुद खां, हाणे तो तशद्दुद कयो आहे त हाणे तूं ॿुध, तूं सम्झे थो त शायदि सख़्तीअ जे करे असां जेको आहे दीन छॾे ॾींदासीं, या ॻाल्हि लिकाईंदासीं? न, न, कॾहिं बि न। बल्कि हाणे असां तुंहिंजे साम्हूं इक़रार था कयूं त असां ईमान आंदो आहे मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे मथां। ऐं उन वक़्त में फरमाई त छा पिया पढ़ो तव्हां, कहिड़ी शइ तव्हां वटि हुई? त उन वक़्त में सहीफ़े जी सूरत में या कंहिं किताब जी सूरत में या कंहिं बि शइ जी सूरत में क़ुर पाक उन्हनि वटि मौजूदु हुयो, त उहो उन घुरियो। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जी भेण हज़रत फातिमा उनखे चयो त उमर, तूं जेको आहे इस्लाम जे अंदरि जेकॾहिं दाख़िल थियणु चाहींदो, पहिरियां वञी करे ग़ुस्ल कर, पंहिंजे जिस्म खे ऐं पंहिंजे रूह खे इन कुफ़र जी ग़लाज़तुनि खां पाक कर। उनखां बाद में मां इहो सहीफ़ो, इहो क़ुर पाक जेको आहे तुंहिंजे हवाले कंदसि। इन खां अॻु में इन पलीती जी हालत में मां इन क़ुर खे तुंहिंजे हवाले करण जे लाइ तयारु न आहियां।
त हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जन हुसल कयो। उन खां बाद में जेको आहे मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ख़िदमत में हाज़िर थिया ऐं जॾहिं उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जे अचण जी आट ऐं उन्हनि जेके इशारा ॾिठा निशानियूं ॾिठियूं त उते जेको आहे वेंदड़नि ॿुधायो त साईं उमर थो अचे। उते ख़तरनाक माण्हू त हूंदो हुयो, वेड़ो माण्हू हूंदो हुयो। मके जे अंदरि ॿ जेके बहादुर सरदार ऐं शख़्स हुया उहे जेके बहादुरीअ में मशहूरु हुया, सभ खां ॿिया बि बहादुर हुया पर इहे सभ खां वधीक मशहूरु हुया। उन्हनि में हिकिड़ो हज़रत उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हु हुयो ऐं ॿियो जेको आहे अमर बिन हिशाम अबू जहल हुयो, जेको पंहिंजी ॻाल्हि ते बीहंदो हुयो त पोइ वेहण में जेको आहे देरि न कंदो हुयो। त जॾहिं हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जन उन महफ़िल जे अंदरि अचण जी कोशिशि कई, दरवाज़ो खड़कायो त अंदरि जेको आहे ॾिसण वारनि ॾिठो त उमर अची वियो आहे। साईं जन खे ॿुधायो साईं उमर अची वियो। साहब जे अंदरि हिकिड़ो ताव ऐं ॾाकाव पकड़िजी वियो। उन्हनि सम्झो त शायदि हमलो करणु आयो आहे। हज़रत अमीर हमज़ो रज़ी अल्लाह ताला अन्हु बहादुरनि जो सरबराह हज़रत अमीर हमज़े चईं त दरवाज़ो खोलियो, उमर आहे अचिणो आहे त अचणु ॾियोसि। जेकॾहिं उमर हिते कंहिं बि क़िस्म जी ग़लती कई त मां हमज़ो हुन सां मुंहुं ॾियण जे लाइ तयारु वेठो आहियां। असां ईअं कोन वेठा आहियूं, असां मुंहुं ॾियण वारा माण्हू आहियूं, असां हुन सां मुंहुं ॾींदासीं। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जन आया ऐं उन खां बाद में अल्लाह तबारक व तआला हज़रत उमर साईं जन खे इस्लाम जी तौफ़ीक़ ॾिनी। मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे हथनि मुबारकनि ते कलमो पढ़ी मुस्लमान थिया। उन खां बाद में इस्लाम खे फुतुहात जा दौर मिलिया। एतिरे क़दुरु फुतुहात जेके आहिनि इस्लाम खे मिलियूं जो पहिरियां काबतुल्लाह जे अंदरि जॾहिं नमाज़ पढ़ंदा हुया त ॿी जॻह ते काबतुल्लाह जे अंदरि नमाज़ न पढ़ंदा हुया, बल्कि ॿी जॻह ते नमाज़ पढ़ंदा हुया। दार अरकम या ॿियो को हुनजो नालो आहे, उन जॻह ते नमाज़ पढ़ंदा हुया। ऐं हज़रत उमर जॾहिं इस्लाम आंदो त नमाज़ जो वक़्तु थियो त इहे नमाज़ पढ़नि पिया। पुछईं त साईं छा था कयो? जीअं असांजी इहा इबादत आहे, नमाज़ आहे, असां नमाज़ अदा करे रहिया आहियूं। त हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जन फरमाईं त अल्लाह जो घर त काबो आहे, पोइ भला उते छो नथा हली करे नमाज़ अदा कयो? चयूं त उते जेको आहे काफ़िर असांखे इबादत करण खां रोकनि था, उहे रुकावट विझनि था, उन्हनि जी इजाज़त न आहे, वेंदासीं त फसाद थींदो। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जन फरमाईं जेकॾहिं उमर इस्लाम आंदो हुजे उन खां बाद में बि नमाज़ लिकी करे पढ़ूं त पोइ उमर जे इस्लाम आणण जो फ़ाइदो कहिड़ो थियो? साईं अवां हलो काबतुल्लाह जे अंदरि इमामत करणु तव्हांजो कमु आहे। जेकॾहिं अॼु कंहिंखे मुक़ाबिले करण जी ज़रूरत आहे, अॻु में उमर हली करे काबतुल्लाह जे साम्हूं बीहंदो, उन खां बाद में अवां अची करे हिते नमाज़ जी इमामत कंदा। जेकॾहिं अॼु कंहिंखे पंहिंजा बच्चा यतीम कराइणा आहिनि त उमर जो अची करे मुक़ाबिलो करे नमाज़ अॼु जेको आहे बैतुल्लाह जे अंदरि थींदी। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जी बहादुरी इहा हुई। जॾहिं इंसानु हक़ ते हूंदो आहे न पोइ बहादुर बि थिए। हक़ ते हुजे त इंसानु बुज़दिल न थिए। बुज़दिलीअ जो कंहिं बि क़िस्म जो फ़ाइदो न आहे। हा, जेकॾहिं मामला हुजनि, दुनिया जा मामला हुजनि या पंहिंजे ॾेती लेती जो मामिलो हुजे, पैसे ऐं कर्ज़नि ऐं फ़ैसिलनि ऐं इन्हनि जा चकर हुजनि, पोइ त खणी माण्हू दफ़ा पियो करे इन अल्लाह मा साबिरीन, अल्लाह सब्र कंदड़नि सां गॾु आहे। ऐं जेको आहे उते जेको आहे माण्हू माफ़ु कंदो रहे, वल काज़िमीन अल ग़ैज़ वल आफ़ीन अनिन नास, माण्हुनि खे माफ़ु करणु सुठी ॻाल्हि आहे। उते जेको आहे इंसानु उन्हनि सां सुहिणो सलूक करे त इहो इस्लाम जे तालीम जो तक़ाज़ो आहे। पर जेकॾहिं मसइलो अचे दीन जे मथां, मसइलो अचे क़ुर पाक जे मथां, मसइलो अचे मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ज़ात पाक जे मथां, मसइलो अचे अल्लाह जे घर मस्जिद जे मथां, मसइलो अचे अल्लाह जे इन रसूलुल्लाह जे घर मदरसे जे मथां, उन वक़्त में जेको आहे तावीलूं ऐं उन वक़्त में सुस्ती करण जी गुंजाइश न आहे। पोइ अहिड़े मुस्लमान खे बुज़दिल चइबो। अॼु असां वटि जेको आहे हर सहूलियत शइ मौजूदु आहे। 360 ॼणनि जेको आहे इन 313 ॼणनि बदर जे अंदरि 1000 काफ़िरनि खे टोटा चवाए छॾिया। अॼु असां अरबनि जी तादाद में मुस्लमान रहूं था, पर असांजो चूंकि ज़ाहिरन या बातिनन असांजो ईमान त अल्लाह पाक जी ज़ात ते आहे, पर कामिल ईमान न हुजण जे करे ऐं मौत खां ख़ौफ़ हुजण जे करे, दुनिया जी हयाती खे प्यारो करण जे करे असांखे जेको आहे दीन खे फैलाइण ऐं दीन खे अॻिते वधाइण में कंहिं बि क़िस्म जी ज़रूरत कोन्हे, बल्कि बुज़दिली जो मुज़ाहिरो वेठा था कयूं। असांखे पाण खे ख़ौफ़ हूंदो आहे पाण ई मुजरिम आहियूं त ॿिया असां कहिड़ो विढ़ंदासीं। पर जेकॾहिं पाण जेकॾहिं इस्लाम ते माण्हू मज़बूत हूंदो, पोइ जेकॾहिं अची करे को मस्जिद जे मथां मसइलो कंदो, पोइ जेकॾहिं अची अल्लाह जे क़ुर जी को तोहीन कंदो, पोइ जेकॾहिं अची करे मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में बकवास कंदो, पोइ हुन सां विड़बो, चाहे को मालदार हुजे या सरदार हुजे, चाहे उहिदे वारो हुजे। इन्हनि शयुनि जे अंदरि, इन अल्लाह जे इन शाइर जे अंदरि, मोहम्मद मुस्तफ़ा जे इज़त ऐं नामूस जे अंदरि कंहिं बि क़िस्म जी का घटि वधि कंहिंजी बर्दाश्त न कबी। इहा ईमान जी गैरत आहे जो जेकॾहिं को माण्हू मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी गुस्ताखी करे, उनखे पहिरियां वात बंदि कजे, हुनजो नथो बंदि करे त हथ सां हुनखे रोकण जी कोशिशि करे। इहा जेका आहे ईमान जो तक़ाज़ो आहे। अल्लाह तबारक व तआला इन्हनि शयुनि जे अंदरि हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जन जहिड़ी गैरत जेको आहे से कमु फरमाई। सो सूरह ताहा जेको आहे इन उनवान सां फरमाईं त ताहा इहो जेको आहे हरूफ़ मुक़त्ताआत मां इहो लफ़्ज़ आहे। अल्लाहु आलम बिमुरादी, अल्लाह पाक इन जी मुराद खे ॼाणे थो। मा अनज़लना अलैकल क़ुरआन लितशक़ा
फरमाई त असां न नाज़िल कयोसीं न क़ुरान खे लितशक़ा ताकि जेको इन जे अंदरि इख़्तिलाफ़ कनि या इन खे विराइनि इल्ला तज़किरतन लिमन यख़्शा मगर जेके यादि कनि था उन्हनि जे लाइ जेके अल्लाह खे यादि कनि था क़ुरान खे पढ़नि था ऐं क़ुरान खे सम्झनि था उन्हनि जे लाइ ख़ौफ़ आहे उन्हनि जे लाइ डिॼणु आहे तनज़ीलन मिम्मन ख़लक़ल अर्ज़ फरमाई त इहो नाज़िल थियल आहे क़ुरान अल्लाह पाक जे तरफ़ खां ख़लक़ल अर्ज़ जंहिं अल्लाह ज़मीन खे पैदा करणु फरमायो वस्समावात ऐं फरमाई त आसमाननि खे पैदा करणु फरमायो अल उला ऐं उन्हनि खे बुलंदी अता फरमाई अर रहमान फरमाई त रहमान ज़ात आहे अलल अर्श इस्तवा अल्लाह तबारक व तआला अर्श जे मथां जेको आहे पंहिंजी इस्तवा क़ाइमु करणु फरमाई लहू मा फिस समावात व मा फिल अर्ज़ फरमाई त आसमान बि उन जे लाइ आहिनि ऐं आसमाननि जे अंदरि हुकूमत बि अल्लाह जी ऐं ज़मीन जे अंदरि जेके शयूं आहिनि उन्हनि जे अंदरि हुकूमत अल्लाह जी वमा बैनहुमा ऐं फरमाई त ज़मीन ऐं आसमान जे विच में जेका बि शइ आहे फरमाई त इन्हनि जी हुकूमत बि अल्लाह वटि वमा तहत सरा ऐं फरमाई त आली मिटीअ जे हेठां जेके बि शयूं आहिनि फरमाई त इन्हनि सभिनीनि जे मथां हुकूमत आहे त मिठड़े अल्लाह जी ज़ाती आहे अल्लाह तबारक व तआला खां दुआ आहे अल्लाह जे क़ुरान खे सम्झण अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए व आख़िर दावाना